हम ना छिनार रहनी देवरे छिनार पहिले बा। नमस्कार प्रणाम। तो का हाल में भाई लोग, तो हम आप लोग के लेके में चटक मटक चटकदार एकदम ऐसा चीज लेके ले जो देखला के बाद पूरा आप लोग का मन मुंह से लार चुए लगी। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। टाइम बिन बक्सू दिखे वो चटकदार सॉन्ग के देखल जाए, देखला के बाद पूरा मजा लेवल जाओ और सुनल जाओ। देखो तोरा भाई बुझाता कला कोबरा पूरा ढोणी में भौजी के खुश जाई। बुझाता ना एकदम देखल जाओ। खोदी खोदी हमर ढोढ़िया है उहे इनार कइले बा। अच्छा ये बताओ भौजी, बे तोरा मन के ढोणी खोद देलस आ तोहरो कुछ मन रहे। एकदम सही बात है। देखो भाई लोग, मन दोनों ओर से होला, तबे खोदा खोदी होला चाहे खोपा खोपी होला। ठीक बा, देखल लागी। आर यू कॉमेडी मी? हम ना छिनार रहनी देवरे छिनार कइले बा। ए भौजी तो बुझाता कि नैहरे के तू छिनार खेला रहलू। भौजी तो के लागत हो काम तो नाक बाने के तो से 420 कुल देवरा भरे वाला सरकार गलती कहत नहीं ना ना एकदम सही बात। बाकी अब आगे देखल जा भौजी के, और भौजी का कहत रे। ठीक बा, देख के माजल लेहल जाओ। भाई लोग का तना सीन देखला के बाद तो मौका केहू बन जाई और केहू छिनारबाज बन जाई। सब करे एकदम तोर बात। मन बारे छिनारबाज बन के। अरे एकदम एकर मन बाटे। बाकी देखल जाओ और छिनारबाज बनल जाओ। हमरा पसक जनी करी है सैया मोतीबा मोर लेखिया के दवैया। मंगलू दवाई तू जा विभोरा का गोली लेके आवो। अरे हमारा बस करी जने सोये मोती मर ले बखिया के निर्दय मोती मर ले बा। हे मजा मार ले पूरा मोती तो हमारा इलवा पे। बाकी कुछ को मजा होता देखला काम बा। ठीक बा, देखल जाओ। साला भाभी भाभी कही के पोलाई के हमके मीठी मीठी बात में फंसाई के। भाई लोग कुछ कह, भौजी को पूरा करंची बा एकदम ललंटा बा। मन तो करत है कि भौजी को यहाँ खुद जल जाए। नीमू रहे जो बनवा दाबी अनार कोइले बा। तू रहते जो बनवा के दाब के तू का करते पनुआ ई है कलुआ और दाब के पनुआ करता है ये। ठीक है, ये है कलुआ और दाब दाब के पनुआ करता है। तो सुनते हैं। हम ना छिनार रहनी देवरे छिनार पहिले बा। तो भाई लोग साफा बताओ लोग, ये वीडियो आप लोग का अच्छा लागल कि ना लागल? अच्छा लागल ना? करे करुआ तो के लागल, एकदम तो के लागल अच्छा ना? करुआ नहीं कलुआ। वही करुआ से कलुआ। अरे आप लोग को भी अच्छा लगा है तो लाइक करे, सब्सक्राइब करे, और कमेंट करे। ठीक है, लव यू लव यू लव यू।